हाय सांग मैंने देखते सजन आपण मैंने के देखी नथे किए बा नानी आस आस सजन हे बाछुची बाछी जाइले बा भल मोर भल कौटू आनी बजार आनी आ पिज पकई भाजी ना बा पिज कौन पकई भाजी आज बा गुरुवार आलू गोटे बागन गोटे पकई भाजदेवी से बड़ी दीटा पकईदेवी साधा भाजी आ कौन आ कौन कर भाजी केत भाजी हाँ भाजी आउ टे सबुले आउट शाग टे कौन कर मुझे कौन कल तुम कौन कल ना बा कि कहना बसा बसा हाँ मुझे आउ टे भाजी हाँ हाँ देवी जाऊ जा हाँ जा आउ टे देवी हाँ देवी परा हे आउ 15-20 मिनट गले देवी हाँ कहली बा देवी आ देवी परा कहली केते थर कहबी ना रागिबी ना कौन करी तुम तो कह देवी देवी हो कहीं कौच केते देवी तो मुझे कहली हाँ जा आमर घर पलि आउछ सबुले मुझे थोची ना कम थुआई शाग कौन कर कि शाग नवा पलि आउछ ना आउ तबे जाऊ ना मुझे एमती देखनी लोक